रमज़ान एसएस न्यूज़ के साथ मीरपु माथेलो में हाई स्कूल में बिजली की बहाली लागिर्दन उस्तादन एतिजाज मुजारो कर है हाई स्कूल मीरपुर माथेलो के बिजली सप्लाई ट्रांसफार्मर खराब होजन कर गुजर वी दिन का बिजली बंद है जैकर शागिर्दन उस्तादन बिजली की बहाली ला हाई स्कूल मीरपुर माथेलो का भिटाई चौक ताज रैली कड़ी नारेबाजी कई है उन मौक़े उस्ताद मुनिर जो उस्ताद खमीसो तुनियों मुश्ताक सियाल बेन मुतालबो किया हाई स्कूल की बिजली बहाल कर परेशानी खत्म कई वे सरमस्त जमायत पिरोसण तर्फ़ां सिंध जे अज़ीम بزرگ बुज़ुर्ग ऐं घण ॿोलीनि वारे शाइर हज़र सचल सरमस्त जे उर्स जे मौक़े ते दरगाह सचल सरमस्त जे सहन में सुफ़ियाणी महफ़िल रचाई वई शाह जी मशीदमान नज़ीर सोलंगीअ जी रिपोर्ट मूजिबि सुफ़ियाणी महफ़िल में सुफ़ी फ़नकारनि सचल साईंअ जा कलाम ॻाए महफ़िल में, में वेठलनि वजद तारी करे छॾियो उन मौक़े ते सरमस्त जमायत पीरोसण जे अॻुवाण फ़क़ीर कुर्बानी राजपर चयो त सिंध सुफ़िन जी धरती आहे जिन इंसान ज़ात जी ख़िदमत करण जो पैगाम ॾिनो आहे बदीन शहर जे रेलवे स्टेशन लग वणनि खे ओचूदो बाहु विकोड़े वई जंहिं सबबु इलाइक़े में शदीद ख़ौफ़ो हिरास ऐं अफ़रा तफ़री जी सूरत हाल पैदा थी वई ॿ फ़ायर ब्रिगेड जी गाॾियुनि जी मदद सां बाह ते ज़ाब्तो आंदो वियो एस एस न्यूज़ रिपोर्टर इमरान अब्बास मुताबिक़ नओवाह जी पुल आई रेलवे स्टेशन वेझो मलाहन जे पाड़े में पुरानी खाण में बीठलु वणनि खे ओचितो बाह लगी वई जंहिंजी शिदत में मुसलसल इज़ाफ़ो थींदो वियो फायर ब्रिगेड अमले खे तलाउ कयो वियो जेके मौक़े ते पहुची विया ऐं ॿ कलाकनि जी महिनत खां बाह ते ज़ाब्तो आंदो वियो जॾहिं त बाह लॻण दौरान सॼे इलाइक़े में अफ़रातफ़री जी सूरत हाल पैदा थी वई उन दौरान इलाइक़े वासी मदद पाण बि बाह खे विसारण जी कोशिशि कंदा ला रहिया इलाइक़े वासियुनि जो चवण हो त अगरि फायर ब्रिगेड हमिलो वक़्त ते न पहुचे हा त वॾो माली ऐं जानी नुक़सानु थिए हा जॾहिं त बाह लगण जो सबबु मालूम न थी सघियो तलहाड़ लॻ हाजी ख़ान बस स्टॉप वटि हैदराबाद रोड ते तेज़ रफ़्तार ट्रक जे टकर में मोटर साइकिल सवार नौजवान आसिफ़ु लाशारी थरे ते फोत थी वियो फोती जो लाश अस्पताल पहुचायो वियो ॿिए पुलिस ट्रक खे तहवील में वठी छॾियो जॾहिं त ड्राइवर फ़रार थी पोती خان मैराब ख़ान लाशारी जो रहिवासी हो जेको तलहार खां पंहिंजे ॻोठु वञी रहियो हो त ट्रक जे ज़द में अची वियो शिदादकोट में रमज़ान दौरान शहरनि खे रिलीफ डि॒यण लाइ बचति बाज़ारि लॻाई वई आहे रिपोटर घंवर ख़ान गिरोही मूजिबि पीपल्स पार्टीअ जे एम पीए घंवर इसराण शहदादकोट पहुची बचत बाज़ारि जो मुआइनो कयो ऐं अघनि जो जाइज़ो वरितो हुन मौक़े ते डिप्टी कमिशनर सलीमुल्ला ओढो असिस्टेंट कमिशनर अब्दुल कादिर मशूरी ऐं मुख़्तियार कार हमीदुल्ल्ला रिंद पिणु साणसि गॾु हुआ घंवर इसराण बचत बाज़ारि में लॻायल अटे मुर्गी आम इस्तेमालु जी शयुनि ऐं मशरूबाति समेत रेढ़नि ते रखियल मच्छी ऐं भाॼियुनि जे मयारु ऐं उन्हनि जो जाइज़ो वरितो उन मौक़े ते एम पी ए गवर्नसरान चयो त सिंधु सरकारु रमज़ान दौरान महांगाईअ जे सतायलु आवाम खे रिलीफ ॾिनो आहे सीता रोड में फुर ऐं चोरीअ जे वारदातुनि ख़िलाफ़ु शहरी रोडनि आया जिन पुलिस ख़िलाफ़ु एतिजाज कयो आहे रिपोर्टर्स जी शानाराई मुजिब ॻोठु करीमदास चांडियो जे रहिवासी शांडियो जी, जी गाॾी चोरी थियणु सब्जी जे वापारी सब्जी जे वापारी दीदार जांवरी खां केनशार लिंक रोड ते गाॾी फुर थियण ख़िलाफ़ु नेशनल प्रेस क्लब अॻियां टायरनि खे बाहियूं ॾेई पुलिस ख़िलाफ़ु धरणो वियो उन मौक़े ते दीदार झांवरी शइब झांवरे साबिर ऐं शुएब झांडियो ॻाल्हाईंदे चयो त अमन वमान जी ख़राबु सूरत हाल सबबु शहरी अदम तहफ़ु जो शिकार आहिनि पुलिस जी नाहिली सबबि ॾोहारी सरयाम वारदातूं करे रहिया आहिनि हिननि मुतालबो कयो त एस एच ओ खे हटाए ॾोहनि ते ज़ाब्तो आंदो वञे گولارچی वेझो چک नंबर पंद्रहं में ज़मीन जे तकरार तां जतोई ऐं अहमदाणी बिरादरुनि जे ॿिनि धुरनि में छेड़ो थी वियो जे दौरान फ़ायरिंग सबबि चारि ॼणा ज़ख़्मी थी पिया जेड़े दौरान लठियुनि जो आज़ादान इस्तेमालु कयो वियो ज़ख़्मियुनि में मीर हसन जई उस्मान जई मूसा जटोई अब्दुलरशीद जदोई शामिल आहिनि जिन तालका अस्पताल गोलार्ची मुंतिल कयो वियो ज़ख़्मी मीर हसन जई खे गणती चोगी हालति में हैदराबाद ॾिनो सॻियूं ई भरपासे वारनि इलाइक़नि में ॾोहारनि तड़ तपाए छॾियो ॿिनि ॾींहंनि दौरान फुर ऐं चोरीअ जी टिनि वारुनि बावजूदु पुलिस लातालुक़ु बणियलु आहे ला रिपोर्टर मोहरम ख़ान मंगणे जो हिंगोरजा खां सॻियूं वेंदड़ हिकु कंपनीअ जे मुलाज़िम अयाज़ अली सैतो ऐं रिक्शा ड्राइवर अब्दुल जबार कोरीअ खे हथियार बंदन रोके फुर कई फ़रार थी विया फ़रियादनि मूजिबि उन्हनि अढाई लख जो चेक टे मोबाइल सेट ऐं टी हज़ार खां वधीक रोक रक़म फुर कई वई ॿिए तरफ़ु सॻियूं लग॒ हिंगोरजा लिंक रोड ते ॻोठु उमरुन आराईं वटि अणिॼातलु फोरनि ॻोठाणनि फुर कई थी विया हिंगोरजा थाणे जी हदि नौ लखे साम्हूं अणडात हथियार बंद वापारी मोहम्मद लाइक़ु मशहूरीअ खां 2.5 लख रुपियनि खां वधीक मालियत जो फुर करे फ़रार थी विया हुन मुसलसल वार बावजूदु पुलिस जवाबदारनि ख़िलाफ़ का बि कार्यवाई न करे सघी आहे जंहिं करे शहरी अदम तहफ़ुज़ जो शिकार आहिनि